तनी विश्वकर्मा जी के बारे में कुछ हो गा के आ तब राम जी के विवाह के कथा गावे के। हाँ यहाँ के सोहर गौनिया तो हम ये कहब कि राम विवाह तो रोज रोज लोग सुनबे करिले आ हमनी के सुनाएम से औरत समाज अगर रउआ लोग बैठले रह जाए तो बुझी कि विधवत राम जी के विवाह के कथा हमनी के गाएम से। लेकिन एकरा पहिले विश्वकर्मा भगवान के जन्म भइल बा त्वष्टा जी के घरे। सोहर मंगल बाजा बाजता बधाई बाजता। लेकिन अब हम कथा ई सुनाए कि विश्वकर्मा भगवान के शिल्प कला के ज्ञान कहां से मिलल। अच्छा सुरेंद्र पासवान जी हमरा के 51 रुपया ए नचनिया के हाथे भेजोले बनी। लाख लाख धन्यवाद बा। हमार नचनिया बड़ी ईमानदार आदमी ही है बहुत और तो कोली लालची है सब। लेकिन नचनिया घर भगवान एकरा के कुछ कमी न खन देले। भरल बा जेगान एह गांव जवार में कुछ कमी सब करा नहीं खे। अब तो विश्वकर्मा भगवान का मंदिर बन गइल त और कुछ कमी ना हो। त देखी हम 5 मिनट में रहो सबके सुनाएम कि विश्वकर्मा भगवान के शिल्प कला के ज्ञान कहां से मिलल। ई पहले ही मनोज शर्मा जी भाई हमर कहले हैं कि लंका बनौले हई बनौले हो बनौले तो लेकिन आखिर वो विश्वकर्मा भगवान के ई ज्ञान कहां से मिलल। जौना बेरा हां बोली रो तो बनी न वही जी। हाँ चेतन मुखिया श्रीयांश भैया के तरफ से 1000 रुपया का पुरस्कार बा। दिन दुना रात चौगुना बनो रहे। आई बाबा के गोड़ लगे स्टेज पर और हार्दिक स्वागत बा। माला दिया बाबा के माला दिया। आई बाबा तनी हमनी के गार्जियन हई हमनी के बड़ी सुंदर तबला वादक हमारा अवधेश बाबा। देखिए यहाँ लोग कहीं सुने ना जाइले निमन गौनिहार हई लो निमन तबला के वादक हई लो ताली बजा दी सब है। 100 रुपया हमरा के पुरस्कार दहनी। तालिया तालिया स्टेज पर बैठे रही ये रौरा से हम आग्रह करब आशीर्वाद दी पीठो की बचिया के पीठो की बचिया के पीठ ठोक दी बढ़िया से ठोकी पीठ ठोक दी के बैसाख में कहनी है कि काहे नहीं के पैसो निको हमको हमरा बुझा गइल तनी मनी। त नियम उहे है बाबा कि जवना उपलक्ष्य में जाए के चाहिए वही उपलक्ष्य के बारे में कुछ कहे के चाहिए सुने के चाहिए। तो विश्वकर्मा भगवान जब 12 वर्ष के भइनी विश्वकर्मा भगवान जब 12 वर्ष के भइनी उपनयन संस्कार हो गई। ओकरा बाद से विश्वकर्मा जी के अब भेजल जाता कहावा तब पढ़े खातिर। तो धीरे धीरे बबुआ से धीरे धीरे बबुआ से होखे लगले। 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 पूरा है विश्वकर्मा परिवार के समाज रहुआ माता बहन सब बैठल बनी। ये गांव जवार के लोग बैठल बा। विश्वकर्मा भगवान पहले के समय में गुरुए की यहाँ रह के ही शिक्षा लिहल जाओ पढ़ल जाओ लिखल जाओ। विश्वकर्मा भगवान के भेजल गईल। विश्वकर्मा जी के गुरु के नाम रहे सुसरवा। अब अपना गुरु जी के घरे जाके विश्वकर्मा जी पढ़त जब कुछ दिन हो गईल अब विश्वकर्मा भगवान के घरे आवे के बेरा भइल तो अपना गुरु जी से कहनी कि हे गुरु महाराज अब हम अपना घरे जातनी। अब रौरा ई बताई कि रौरा के गुरु दक्षिणा में हम का दे दी। देखिए विश्वकर्मा भगवान के मंदिर है। विश्वकर्मा जी के वंशज रौरा सब हई तो रौरा सब के विश्वकर्मा जी के बारे में जरूर कुछ जाने के चाहिए बैठ के सुने के चाहिए। काजी
विश्वकर्मा जी अपना गुरु जी से कहतनी कि महाराज बोली हम रउरा के गुरु दक्षिणा में का दी। काटी तो विश्वकर्मा भगवान के गुरु जी कहतनी कि चेला ए चेला ए चेला ए चेला इतना दिन जाओ ना पलानी में तू बैठ रह हाँ तो ई तू देखल हलू कि कितना बरसात के समय आई तब पानी चिवत रह हाँ चिवत रहनु हाँ तो हम तरह से ये कहतनी का तो हम के बनई तो पड़शाला पणशाला माने कुटिया होला का बाबा ए तो हम के बनई तो एगो कुटिया गुरु दक्षिणा में हम के बनई तो एगो कुटिया गुरु दक्षिणा में हम के बनई तो एगो कुटिया गुरु दक्षिणा में। नचनिया के माने होला कि जेंगन ठेका बाजेला ओही गन कमर ही लेके चाहिए। हाँ इस नच ऑर्केस्ट्रा में का नचनिया में आ हमनी के नचनिया में अंतर हो जाला। सही बात बा हमनी में नचनिया नाचे आवेला लोग तब पूरा अपन बदन ढाक के रहेला लोग। सही बात बा इहे तनी अंतर होला। आ जवन चीज ढाक के कहल जाला तवना चीज के बेचारी तू उधार दलू बा ई हमरा माने बाउर लागल पापा उहो मनोज शर्मा के मतलब हमारे चेला सलेंद्रा में कुछ बोललू उतारलो में खोपेला यही से तनी डिमरलाइज भाई हो गईले हैं खाली वही शब्द से ऐसे कि बढ़िया गौनिहार नु होवनु उ हमार चली हम तनी दोसर हई हमार दोसर बात बा छोड़ी उनका फेर में मत बोली। लेकिन उतने से मनोज शर्मा के डिमरलाइज तू करा दहलू ए हम के बनई त एगो कुटिया नामे हम के बनई त एगो ऋषि बाबू कहले कि ठीक बा गुरुजी हम अपना घरे जाता नहीं आ हम रउरा के प्रयास करम कि एगो कुटिया बना दी। आ जब आगवा विश्वकर्मा जी बढ़नी हाँ आ तब तक ले विश्वकर्मा जी के गुरु के लड़का रहले ए विश्वकर्मा जी के गुरु के लड़का है देखिए हमारे चेला हमर बाबू तो हम जानते नहीं कि हमारा श्याम सवरिया बाबू 1000 रुपया के पुरस्कार दहले आई जी बैठा रही लास्ट में समय मिली तो ये गांव में के हो तो एजुकेशन तरह के लास्ट में गवाए सही बात बा विश्वकर्मा भगवान के गुरु जी के लड़का कहले कि हे विश्वकर्मा जब तू जाता रह तो एगो काम करो हम के खराऊ बनई त गुरु दक्षिणा में हम के खराऊ बनई त गुरु दक्षिणा में 21 रुपया के पुरस्कार हमारा कमल माट साहब हमारे पहुने के भाई चंद्रमा यादव जी दू तीन भाई बालो बालो आज ले लो के कहियो खीस बरल होके काहे 500 गरिया तो कहियो हंसते रहे ले लो उहनु आदमी के गिनती में होला लो ओहे आदमी के गिनती में होला ना तो कितना तब विश्वकर्मा जी के गुरु जी के लड़का कहले कि हमरा के तने एगो खानाऊ बना के दे दी और जब तनी आगवा बढ़ले विश्वकर्मा जी तो विश्वकर्मा जी के गुरुआइन ऊ आके कहतरी कि बाबू जब तू घरे जाता रह तो हमरा के एगो हम के बनई तो एगो चोली गुरु दक्षिणा में हम के बनई तो एगो चोली गुरु दक्षिणा में गुरुआइन कहली कि बाबू हमरा के एगो सुंदर चोली बना दी है कहले ठीक बा गुरु माता
हम बनाए। हाँ अब आगे विश्वकर्मा जी बढ़तनी ए तब विश्वकर्मा जी के गुरु जी के लड़की रहली। के तू कहली कि ए विश्वकर्मा भैया, ए भैया अरे जब घरे जाता रह हाँ इतना लोग इतना सामान जब तू बना देता रह हाँ तो कम से कम हमरो श्रद्धा बा कि हमार भाई हो हाँ तो तू हमरा के एगो काम करी हो, का करी हो हाथी के दांत के खिलौना बना दी हो। हाथी के हाँ। देखी हमार साटा बान है लेकिन गोनी तो कहनी कि ब्याह जी हाँ एकदम विश्वकर्मा जी के बारे में हमारे राजीव भैया 1000 रुपया के पुरस्कार हमरा के ए नचनिया के दहनी भाई भाई को हमनी के प्रेम बन रहो। तब विश्वकर्मा जी के गुरु जी के लड़की कहली कि हे भैया ए भैया जब सबकर सामान बना के तू लियोइबे करब हो हाँ तो हमरो के तनी खिलौना बनौल रही हो हाँ हाथी के दांत के ए हम के बनई तो तू खिलौना गुरु दक्षिणा में हम के बनई तो खिलौना गुरु दक्षिणा में। सबकर बात होशियार आदमी बात तो सबकर बात मानेला। हाँ आ विश्वकर्मा भगवान के कुछऊ के ज्ञान नहीं खे नहीं के कि कहाँ से मड़ई बनाएम, कहाँ से महल बनाएम, कहाँ से खिलौना बनाएम, हाँ कहाँ से खराऊ बनाएम। हाँ लेकिन जब अपना हम गुरु के वचन दे दिले बानी हाँ तब हम का करें। विश्वकर्मा भगवान अपना गुरु जी के कुटिया में से निकल के एगो घन घोर जंगल में पहुंचल बनी। हाँ। सोचो तनी कि अब हम का करें, कौन ऐसा उपाय हम करी कि अपना गुरु जी के घर भर के लोग के हम मनोकामना पूर्ण कर दी। तब तक ले जान तर का भइल, भाई तब तक ले एगो ब्राह्मण देवता भेटा गई। हाँ जगन हमर ब्राह्मण देवता आइल बनी। ब्राह्मण देवता केहू के गलती रास्ता ना बतावे ना जी ब्राह्मण देवता देखनी कि विश्वकर्मा जी बैठ के रोवतनी हाँ ताके पूछतनी कि बाबू काहे बाबू ए बाबू काहे तू रोवत रह काहे हो कि बाबू काहे काहे तो बाबू काहे बहुत बावे लो बबुआ बोल काहे काहे बहुत बोल काहे बहुत बावे लो बबुआ बाबू काहे काहे बहुत ए हाँ तो के तो है मरले हाय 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 अरे के गोरियो वाले बताओ तरह की केहू मरले बा, केहू गोरियोले बा, केहू बोलले बा, केहू बोलले बा। विश्वकर्मा भगवान चुपचाप बैठ के सुनतनी तो के तो है मारल के गोरियावल, के तो है मारल के गोरियावल। तो बोल काहे तब बोल काहे बहुत बाटे लोर बबुआ बोल काहे। विश्वकर्मा जी कहनी कि अपना गुरु जी के घर से पढ़ के आवतनी आ गुरु दक्षिणा में हमरा हतना सामान देवे के बाटे। तो इतना बतिया ब्राह्मण देवता सुननी तो कहनी कि बाक मर देवती चिंता कइले बड़ो ए धरती पर जे अपना बाप आ महतारी के कहल ना करला उ नरक में जाला। काहे कि आज हमनी के बाप महतारी ना रहते तो ही दुनिया ना देखती सन। सही बात बा। जे इंसान अपना गुरु के आदर ना करला तो एक दिन नरक में जगह मिलेला। तो जब तहरा गुरु का आदेश बा तो तहरा मेहनत करे के पड़ी। बगले में काशी बा आ काशी में शंकर भगवान के एगो लिंग बा आ ओही शंकर भगवान के लिंग के तू पूजा करो आ शंकर भगवान के मना लेब। शंकर भगवान और भंगी देवता होई आ जवन तू मंगबा तवन शंकर भगवान तहरा के देती। विश्वकर्मा भगवान ये काशी में गईनी आ काशी में जाके शंकर भगवान के लिंग पकड़ के आ झरझर रोवे लगनी आ कहत निका कि हर हर गंगे अरे महात्रिपुरारी ओइनी रौरा दुआरी कहतरी भोला बाबा से विश्वकर्मा भगवान कहतनी
कि हर हर गंगे महात्रिपुरारी ऐनी रौरा द्वारिये भोले हर हर गंगे महात्रिपुरारी ऐनी रौरा द्वारिये भोले हे भोलेनाथ जटवा से बहुत बाड़ी गंगा महारानी ये रामा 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 के नइखे जानत ए बाबा अमरो कहानी ए बाबा के नइखे जानत बाबा अमरो कहानी ए बाबा के नइखे जानत ए बाबा अमरो कहानी ए रामा के नइखे जानत रामा अमरो कहानी ए बाबा कि हर हर गंगे महात्रिपुरारी ऐनी रौरा द्वारिये भोले हर हर गंगे महात्रिपुरारी ऐनी रौरा द्वारिये भोले तो विश्वकर्मा जी जोड़नी दोनों हाथ हो प्रकट भइनी भोलानाथ हो लिंग पकड़ के जब विश्वकर्मा भगवान रोवे लगनी शंकर भगवान विश्वकर्मा भगवान के साक्षात दर्शन दहनी आ दर्शन देहला के बाद से पूछनी कि बाबू ए बाबू काहे रोवता रहो का चाही तारा विश्वकर्मा जी कहनी कि हे महाराज ए महाराज हमरा इहे चाही हाँ कि हम जौन अपना गुरु जी के गुरु माता के गुरु भाई के गुरु बहिन के जौन हम वचन दे दिले बानी तो हमरा के शिल्प कला के ज्ञान दी कि ओइसे हम पूरा क के अपना गुरु घराना में हम ले जाके दे आई तो उहे शंकर भगवान आशीर्वाद दहनी की जा विश्वकर्मा हम तहरा के आशीर्वाद देतनी कि आज के बाद तारा अंदर शिल्प कला के ज्ञान हो जाई आ कहीं भी जितना काठ के सामान बनावे को हुई तो तू ही बनैब लोहा के सामान बनावे को हुई तो तू ही बनैब ना तो वही बेरा शिल्प कला के ज्ञान ए विश्वकर्मा भगवान के मिलल आ विश्वकर्मा भगवान आके अपना गुरु जी के कुटिया बनौनी ओ गुरु बहिन के खिलौना बनौनी गुरु भाई के खड़ाऊ बनौनी आ गुरु माता के चोली बना के आ विश्वकर्मा भगवान दिले बने तो यही से जहाँ भी विश्वकर्मा भगवान के प्राण प्रतिष्ठा भी होला चाहे 17 सितंबर के पूजा होला तो हमने के कथा पर संगाई ले सन देखी कथा गावला से कथा सुनला से होला का मन में रौरा द्वेष बा दुख बा तो कथे प्रसंग सुनला से दूर होला सही बात बा तो धन भाग बा देखो मनोज शर्मा जी ई हमार जवार तब कथा ये गावल जाला हौ जौन बतिया तू मुस्कान बोलू भैया अपना की यहाँ सिवान छपरा गोपालगंज में ना चलेला ना न चलतो उ जहाँ चलतो तहाँ चलतो मगही में चलतो अपना की यहाँ ई निमन से गाना बजाना चलतो देखी तनी इशारा देखी उनको तो देखी का इशारा करते रही देखी ना इशारा करे बाउरे चीज के इशारा करे लदारी होला हाँ